जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं सोहेल खान यजदानी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 31 अगस्त ले अपन 2 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हवय। श्रीमती मुर्मू अपन प्रवास के बेरा म रायपुर अउ बिलासपुर म आयोजित आने-आने कार्यक्रम म शामिल होही। अपन प्रवास के दौरान राष्ट्रपति काली रायपुर के जगन्नाथ मंदिर म आयोजित कार्यक्रम म शामिल होही। उहें, प्रजापति ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय डहार ले आयोजित राज्य स्तरीय कार्यक्रम सकारात्मक परिवर्तन का वर्ष के शुभारंभ करही। एखर बाद श्रीमती मुर्मू महंत घासीदास स्मारक संग्रहालय ल देखे के बाद ओमन राजभवन म वृक्षारोपण कार्यक्रम म घलो शामिल होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेरोजगारी भत्ता योजना के तहत 1,29,000 ले जादा हितग्राही मन के खाता म 34 करोड़ 55 लाख रुपया ले जादा के राशि उंखर खाता म जमा करीन। संगे संग आईटीआई के प्रशिक्षित 82 झन अधिकारी मन ल नियुक्ति पत्र घलो सौंपिन। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहीन हे कि केंद्र सरकार डहार ले रसोई गैस सिलेंडर के कीमत म कमी होय ले गरीबहा अउ मध्यम वर्ग ल बड़ राहत मिले हे। भाई-बहिनी के पवित्र प्रेम के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश म बड़ उछाह अउ खुशी के संग मनाए जावत हे। भाजपा महिला मोर्चा के प्रदेश इकाई डहार ले रक्षाबंधन तिहार ला स्नेह यात्रा के रूप में मनाए जावत हे। इही कड़ी म आज कांकेर म महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष शालिनी राजपूत ह ऑटो चालक अउ गैस सिलेंडर बंटइया लोगन मन ला राखी बांधिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर के इंडोर स्टेडियम म आयोजित राष्ट्रीय भोजली महोत्सव म शामिल होइन। ए मौका म ओमन किहीन कि भोजली के परब हमर विशेष छत्तीसगढ़ी संस्कृति हवय अउ संगे संग मित्रता के उत्सव घलो हवय। शिक्षक भर्ती परीक्षा म सहायक शिक्षक पद बर अभ्यर्थी मन के ऑनलाइन काउंसलिंग अब 7 सितंबर के संझा 5 बजे तक होही। अउ राजधानी रायपुर समेत प्रदेश के कुछु-कुछु भाग म आज हल्का ले मध्यम वर्षा होइस। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, काली 31 अगस्त ले प्रदेश के कुछु-कुछु जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होय अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हवय। उहें, 2 अउ 3 सितंबर के एक दू जगह मन म भारी वर्षा होय के आसार हवय। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।